अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम टू ड्रामाज मास्टर। व्यूअर्स, ड्रामा सीरियल मुझे खुदा पे यकीन है कि आने वाले एक साथ और लास्ट एपिसोड में दिखाया जाता है नाज़नीन जिसकी हालत दिन ब दिन बिगड़ती जा रही है क्योंकि उसने अपनी नस काट ली, लेकिन उसको शायद इस बात का अंदाजा नहीं कि उसकी इस हरकत की वजह से हमाद के दिल में उसके लिए दोबारा से वही मोहब्बत, वही इज्जत, वो मकाम नहीं आ सकता जो पहले था उसके दिल में। नाज़नीन हॉस्पिटल में पड़ी हुई है। उसने अब रिदा से भी माफी मांग ली और साथ ही साथ रिदा की माँ से भी माफी मांग ली। रिदा ने माफ तो कर दिया है नाज़नीन को, लेकिन रिदा के दिल में हमाद के लिए वो मोहब्बत नहीं आ सकती जो हमाद के दिल में उसके लिए पहले थी। वो हमाद से कितनी मोहब्बत करती थी, कितना प्यार करती थी हमाद से। दोनों एक साथ घूमने जाते थे, खेलते थे, फिरते थे, लेकिन सब कुछ क्या किया हमाद ने, सब कुछ खत्म कर दिया नाज़नीन की वजह से। शायद हमाद का भी कसूर नहीं, नाज़नीन ने ऐसा जाल में फंसाया है हमाद को कि सब कुछ खत्म ही होकर रह गया। एक तरफ नाज़नीन की माँ जो ड्रामे के स्टार्ट में ऐसा दिखाया करती थी कि उसके जादू की वजह से सब कुछ हो रहा है। नाज़नीन का पहला शोहर भी उसके जादू की वजह से ही मर गया और जो कुछ भी होता था, अब हमाद की शादी भी नाज़नीन से हुई। इतना रुपया पैसा आया, सब कुछ आया, सब कुछ नाज़नीन की माँ शाकरा के जादू और अमल की वजह से हुआ। ये सब कुछ दिखाया गया था, लेकिन अब क्या दिखाया जा रहा है कि नाज़नीन के साथ जो कुछ भी बुरा हो रहा है और उसकी माँ जो कुछ भी अच्छा करने की कोशिश करती है, अमल करती है, लेकिन उसके अमल का तो कोई असर ही नहीं हो रहा। लेकिन वो फिर भी नाज़नीन को कहती है कि ये जो कुछ भी हो रहा है मेरे अमल की वजह से हो रहा है, जबकि वो ऐसा कुछ कर ही नहीं रही। अचानक से उसका अमल काम करना छोड़ गया है। अगर ऐसी कोई बात होती, उसका अमल इतना ही काम करता होता, तो शायद आज वो जेल की सलाखों के पीछे ना होती। व्यूअर्स, एक तरफ ये दिखाया गया था कि जब नाज़नीन आई थी हमाद की तरफ, शाकरा और नाज़नीन दोनों आई थी और दोनों ही उस घर में रह रही थी। तब हमाद बहुत परेशान था अपने घर की वजह से, अपने कारोबार की वजह से, और तब उस वक्त वो लोग सोच रहे थे कि ये घर बेचकर कारोबार शुरू करें। लेकिन अचानक ही जब उसने नाज़नीन से निकाह किया और वो नाज़नीन को दूसरे घर में लेकर गया, तो अचानक ही हमाद का इतना कारोबार स्टैंड हो गया कि उसने इतना बड़ा आलीशान घर भी ले लिया, नाज़नीन को भी बहुत चीज़ें लेकर दी, सब कुछ उसने किया। ये भी अचानक से ही सब कुछ चेंजिंग आ गई इस ड्रामे में। लेकिन शायद इस ड्रामे का मेन पॉइंट ऑफ व्यू यही था कि किसी भी इंसान को परखने में इतनी ज्यादा जल्दी ना की जाए, ना ही किसी पर इस कदर अंधा एतमाद किया जाए कि बाद में इंसान अपनी खुद की ही नजरों से गिर जाए, अपने घर वालों की नजरों से गिर जाए। यही सब हमाद के साथ हो चुका है। अब हमाद के पास ना नाज़नीन नहीं, ना ही रिदा रही। उसके बच्चे तो उसके थे ही जो उससे बेपनाह मोहब्बत करते थे। इतना सब कुछ हमाद का बुरा करने के बाद भी उसके बच्चे अभी भी उसका साथ दे रहे हैं। और दूसरी तरफ हमाद जिसको नाज़नीन की तरफ से अपने आने वाले बच्चे का इंतजार था, उसकी हकीकत भी सामने आ गई कि नाज़नीन तो अब कभी माँ बन ही नहीं सकती। हमाद बहुत दुखी है इस बात की वजह से कि शायद उसको सारी असलियत पता चल चुकी है नाज़नीन की। इस वजह से उसका दुख शायद कोई भी कम ना कर सके। लेकिन रिदा को चाहिए कि वह हमाद का अब साथ दे क्योंकि हमाद सही हो चुका है। लेकिन रिदा भी क्या करे, जितना बुरा हमाद ने रिदा के साथ किया उसको दुत्कारा, यहाँ तक कि वो उस एडवोकेट के कहने पर आकर वो तो रिदा पर इल्जाम भी लगाने लगा था कि रिदा और फुरकान का चक्कर चल रहा है, जबकि वो जानता था कि मेरा दोस्त ऐसा है और ना ही मेरी बीवी इस तरह की है। लेकिन फिर भी उसने बात तो मान ली। लेकिन आखिरकार उसके सामने ये हकीकत भी आ गई। सारी हकीकतें आहिस्ता आहिस्ता करके रिदा के सामने तो सब कुछ था, हमाद के सामने भी आता गया। व्यूअर्स, जिसके बाद दिखाया जाएगा कि अब रिदा और हमाद दोनों अपने घर में हैं। हमाद बिल्कुल भी नहीं आएगा नाज़नीन के पास, ना ही नाज़नीन से कुछ पूछेगा, ना ही उससे कोई बात करेगा। अब नाज़नीन के पास ज़ैनब है और ज़ैनब उसका ख्याल रख रही है। इतने अरसे बाद, इतने सालों के बाद नाज़नीन को उसकी माँ मिली, उसकी असल मोहब्बत मिली और ज़ैनब को भी उसकी औलाद मिल गई। ज़ैनब इतने सालों से उसकी बिछड़ी मोहब्बत, उसका प्यार, उसकी अपनी औलाद उसको मिल गई। नाज़नीन को जब जब होश आता है वो साथ में हमाद का इनाम लेती है, हमाद को ही पुकारती है कि हमाद मुझे माफ़ कर दो। और वहाँ पर खड़ी ज़ैनब अब नाज़नीन को हौसला देती है कि नाज़नीन तुम फिक्र ना करो, हमाद तुम्हें माफ़ कर देगा, तुम बस ठीक हो जाओ मेरी बच्ची। हम लोग यहाँ से कहीं दूर चले जाएंगे जहाँ पर तुम्हें इन सब की याद नहीं आएगी। कुछ दिन बाद दिखाया जाएगा कि नाज़नीन बिल्कुल ठीक हो चुकी है और अब नाज़नीन अपनी माँ ज़ैनब से कहती है कि आप इतने सालों से किधर थीं, आपने मुझे ढूंढा क्यों नहीं।
जिस पर زینب کہتی ہے تم کیسے ایسا سوچ سکتی ہو کہ میں نے تمہیں نہیں ڈھونڈا؟ میں 20 سال تک تڑپی ہوں تمہارے لیے، میں نے تمہیں کہاں کہاں نہیں ڈھونڈا، کس کس جگہ پر میں نے تمہیں نہیں ڈھونڈا تاکہ میں اپنی اولاد کو اپنے ساتھ رکھ سکوں۔ میں اتنے سال تک اکیلی رہی تھی، میں نہیں جانتی تھی کہ تم کدھر ہو، کس کے ساتھ ہو، تمہارا وہ کیا حال کر رہی ہے۔ تم تھی تو شاکرا کے ساتھ ہی، اس بات کا مجھے یقین تھا کہ تم نہیں مری، تم زندہ ہو، شاکرا کے ساتھ ہی ہو، لیکن مجھے تمہارا پتہ معلوم نہیں تھا۔ میں یہ نہیں جانتی تھی کہ وہ تمہیں کدھر لے گئی ہے۔ یہاں پر تو حماد کا بھلا ہو، حماد نے اتنا میرا ساتھ دیا، اس نے مجھے تم سے ملوایا، اگر وہ نہ ہوتا تو شاید میں کبھی بھی تم سے نہ مل پاتی، اور جتنے 20 سال ابھی گزر چکے ہیں، شاید 20 اور سال بھی گزر جاتے تو تب بھی میں تمہیں ڈھونڈ نہ پاتی، اور تب تک شاید شاکرا تمہارا نہ جانے کیا حال کر چکی ہوتی، تمہیں کس جگہ پر اس نے لا کر پٹکا ہوتا، جس طرح ابھی اس نے تمہارا حال کیا، تمہاری تربیت کی، شاید ویسا ہی وہ سب کچھ دوبارہ کر دیتی۔ اب نازلین بہت روتی ہے زینب کے سامنے اور کہتی ہے کہ اس نے میرے سے بہت برا کیا، اس نے میری غلط تربیت کی، اس نے میری پہلے شادی کروائی، وہ بھی توڑوا دی، وہ مجھ سے اتنی محبت کرتا تھا، اور اس کے بعد اب حماد جو مجھ پر جان دیتا تھا، اس نے حماد اور میرا رشتہ بھی توڑوا دیا، دیکھو اس نے میرا کیا حال کر دیا ہے۔ نازلین بہت روتی ہے، لیکن زینب اس کو حوصلہ دے گی اور کہے گی کہ تم فکر نہ کرو، سب کچھ ٹھیک ہو جائے گا، جس کے بعد دکھایا جائے گا کہ زینب آئے گی حماد اور ردا کے پاس اور آ کر کہے گی کہ تم پلیز زینب کو اپنا لو، زینب کو بے شک تم اپنے ساتھ نہ رکھو، لیکن تم پلیز زینب کو نہ چھوڑو، زینب تمہارے ساتھ ہی رہے، تمہارے نکاح میں رہے، پلیز میری بات مان لو۔ وہ ردا کی منتیں کرتی ہے، اس کے آگے آگے ہاتھ جوڑتی ہے، لیکن ردا یہی کہتی ہے کہ جیسے حماد کی مرضی ہے، مجھے کوئی اعتراض نہیں ہے کہ حماد زینب آپ کی بات مان کر نازلین کے ساتھ رہیں گے یا آپ ہی میرے ساتھ رہیں، مجھے اس بات سے اب کوئی فرق نہیں پڑتا، مجھے اور میرے بچوں کو تو ویسے بھی عادت ہو چکی ہے ان کے بغیر رہنے کی۔ یہ سن کر حماد ردا کی طرف دیکھتا ہے اور اس کے بعد وہ زینب کو صاف انکار کر دیتا ہے کہ میں نازلین کو چلیں طلاق نہیں دیتا، لیکن میں کبھی نازلین کی شکل بھی نہیں دیکھوں گا، آپ لوگ نازلین کو یہاں سے لے کر چلے جائیں، آپ کسی دوسرے ملک چلے جائیں جہاں پر نازلین بھی خوش رہے اور اس کے دل و دماغ سے میں ہمیشہ کے لیے نکل جاؤں۔ اب زینب نا امید ہو کر وہاں سے چلی جاتی ہے اور نازلین کے لیے ویزا اور پاسپورٹ بنواتی ہے، پھر وہ نازلین کو لے کر دبئی شفٹ ہو جائے گی۔ اب نازلین اور زینب دونوں دبئی رہتے ہیں اور دوسری طرف حماد اور ردا اپنے گھر میں خوش ہیں۔ ردا کو آہستہ آہستہ کچھ وقت لگے گا حماد کے ساتھ پہلے جیسا ہونے میں، لیکن وہ اس کے ساتھ ٹھیک ہو جائے گی۔ ویورز آپ کے خیال میں کہ حماد کو نازلین کو معاف کر دینا چاہیے تھا اور اس کو ملک سے باہر نہ جانے دیتا؟ کمنٹ سیکشن میں ضرور بتائیں۔ مزید ڈراماز پرومو کے لیے چینل کو سبسکرائب کریں۔ تھینک یو۔